समां देआ करङन ते कल कोलूं एह् पूरी स्टेज संतें कन्नै भरोची जानी ऐ। तुस बड़े भागें आह्ले ओ, सच्च में आखा ना, थुआड़े कन्नै में बी, थुआड़े कन्नै में बी, कि जिनेंगी घर बैठे दे एह् भगवान दी गंगा दा स्नान होआ, कथा रूपी गंगा दा। अस भागें आह्ले आं। जरूर भगवान ने कोई पिछले पुन्न कीते दे न, ओह् अज्ज साढ़े अग्गें आवा दे न। ते दूरा दूरा संत आनियै सानू भगवान दियां गल्लां सना दे न। बस इ'यै तरने लेई इक साधन ऐ। तो अज्ज दा जेह्ड़ा लंगर प्रसाद ऐ, सारी संगत गी और ठौकरें गी जेह्ड़ा भोग लग्गा ऐ, ओह् साढ़े रवि स्यानी कूल दे इस आश्रम कन्नै काफी जुड़े दे न, गुआंढी, उं'दे नांऽ दी ताड़ी मारी ओड़ो। उं'दी तरफा अज्ज लंगर ऐ सारी संगत गी, राजमा चौल, मिट्ठे चौल। तो कल एह् गड्डियां जेह्ड़ियां न, थोह्ड़ियां बाह्र लाने पौनियां न, क्योंकि कल्ला कोलू दुनिया ने आना शुरू होई जाना ऐ। एह् कन्नै खेतर ऐ ना जेह्ड़ा कंधा दे कन्नै, इत्थै गड्डियां लाने लेई बी असें पार्क बनाई दी ऐ। क्यों? कंधा दे कन्नै गै जेह्ड़ा खेतर ऐ, इत्थै जिन्नियां मर्जी गड्डियां लाई लैओ, कोई निं। उ'नें आखे दा कि कनका दी कोई टैंशन निं ऐ, तुस खु'ल्ला गड्डियां लाओ, पार्किंग बनाओ, तो बाह्रें जिन्नी जगह ऐ तुस उत्थै गड्डियां लाई लैओ। कल्ला कोलू संगत आना शुरू होई जानी ऐ। अज्ज समझी लैओ पैह्ला दिन गै हे, कल कलश भरोए हे। एह् 4 तरीक सिद्धा सम्मेलन चलना ऐ, हर साल चलदा ऐ। 18वां विष्णु जग और संत सम्मेलन ऐ। 18 साल होई गे इत्थै लगातार संतें गी औंदे, सत्संग होंदे। 12 साल बाद कोई बी चीज सिद्ध होई जंदी ऐ। एह् 18 साल होई गे, एह् सिद्ध होई गेदा हून आश्रम। एह् इत्थै देवी देवतें दा वास होई गेदा ऐ, तीर्थें दा वास होई गेदा ऐ। तो अज्ज साढ़े आचार्य जी, पंडित जी होरें बड़े शैल पूजा करवाई। जेह्ड़े लोक पूजा च बैठे दे हे, नंदी श्राद्ध कराया पितरें दा। अज्ज पितरें दी पूजा होई। थुआड़े पितर बी इस मौके स्वर्ग दे विच ताड़ियां मारा दे होने, नच्चा दे होने कि साढ़े कुला दे सत्संग विच जा दे न, सेवा करा दे न, सत्संग सुना दे न। जिसलै तुस सत्संग च जंदे हो ना, ते थुआड़े पितर बी प्रसन्न होंदे न। ते जिसलै तुस गलत कम्म करो, ते पितर ढावां मारी मारी रोंदे न कि मड़ा, असें कैह्ली तुसें जम्मेआ हा, जे तुसें कोई अच्छा कर्म नहीं करना। इस करियै कोई अच्छा कर्म करे अपने धर्म दा, ते तन मन धन कन्नै ओह्दा साथ देना। कैह्ली कि ओह् धर्म साढ़ा अग्गें बधे। कोई बी अच्छा कर्म करा दा होए, धर्म दा कम्म करा दा होए, ओह्दा साथ देना। बाकी जिन्ने धर्म ना, उं'दे बिच कोई अच्छा कम्म करे ना, ते बिल्कुल लोक तन मन धन कन्नै ओह्दा साथ दिंदे न। पर असें बी साढ़े धर्म बिच बी कोई अच्छा कर्म करे ते ओह्दा साथ देओ, उसी शाबाश देओ, जेह्दे कन्नै ओह्दा होर उत्साह बधे, साढ़े धर्म दी वृद्धि होवे, धर्म साढ़ा अग्गें बधे, खुश होवो सगों। तो इस करियै एह् कल दी सूचना ऐ। तो कल लंगर जेह्ड़ा साढ़े कृष्ण साहब होर कल्याणे दे, उं'दी तरफा ऐ। तो कल साढ़े बिच अंग्रेज सिंह जी आवा दे न, मकेरिये तो सूफी आवा दे न और हरिद्वार तो संत आवा दे न। इ'यां गै रोज संतें आना ऐ, प्रवचन सनांदे जाना, जिन्ना जिन्ना टैम मिलदा जाग, तुसें मजे कन्नै असें सुनना ऐ, सेवा करनी ऐ। संतें दी सेवा जेह्ड़ी ऐ ना, एह् सब तो महान ऐ। भिल्लनी ने कीती ते उसी रब्ब मिलेआ, मीरा ने कीती ते उसी रब्ब मिलेआ, नामदेव ने कीती ते उसी रब्ब मिलेआ। एह् बी सानू संत सेवा करने दा गै मौका दित्ते दा परमात्मा ने इस कलयुग दे विच। एह् घोर कलयुग चला दा, फिर भी तुस लोक अच्छे कर्म करा दे ओ, बड़े भागें आह्ले ओ, बड़े अच्छे ओ। तो अज्ज जेह्ड़े सवेरे पूजा च बौह्ना, 9 बजे पूरे पूजा शुरू होई जंदी ऐ, जग्गे दी पूजा, पूजा बिच पुज्जी जा करो। सगों पूजा च बौह्ने दा बड़ा फल होंदा। जी, बताइए। तो मैं आपूं सगों बौह्ना, तो इस करियै कल फिर 1 बजे कथा शुरू होई जंदी ऐ। जि'यां श्याम सुंदर जी सना दे ना, चार चीजां। सेवा, गुरु घर दी सेवा। ते ओह् चारे गै थुआढ़े कोल हैन। तुस कर्मे आह्ले ओ, जेह्दे कोल एह् चार चीजां न, उसी भगवान आपूं लैन औंदा। ते ओह् चारे थुआढ़े कोल हैन। गुरु बी ऐ, गुरु मंत्र बी ऐ, गुरु घर बी ऐ, सेवा करा दे ओ तुस, ते गुरु घर दी सेवा बी करा दे ओ। तो इस करियै तुसें तन मन धन करियै सेवा करनी ऐ। इ'यै भगवान दे घर जेह्ड़े दिन लग्गी जाग, एह् निं ओह् रलने। तो अज्ज मैं इत्थै गै, और दूसरा इक होर सूचना ऐ कि जे थुआढ़े घर कोई दुद्ध शुद्ध होग ते लेई आना करेओ संतें दी चाह् वास्ते। जेह्ड़े साधु ब्राह्मण आए दे न, उं'दी चाह् बनिया करग। कोई दुद्धा दा गलास, जि'यां श्याम सुंदर आखा दे ना, "सवेरे आया मी ते औंदे गै दुद्धा दा गलास लब्भी गेआ।" तो इ'यां गै संतें दी सेवा च जेह्ड़ा लग्गी जाना ना, उ'ऐ कम्म औना ऐ। जे कोई दुद्धा दी मासा घर होवे ते इत्थै लेई आह्नना। संत पीन, ब्राह्मण पीन, साधु पीन, थुआढ़ा दुद्धा च बी बरकत होवे, थुआढ़ी कमाई च बी बरकत होवे। तो इस करियै हून सारे खड़े होइयै भगवान दी आरती करी लैओ, ओह्दे बाद च लंगर खाओ। हरि ओम। जय जगदीश हरे। जय जगदीश हरे। संत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण। जो ध्यावे फल पावे, दुख विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का। सुख संपत्ति घर आवे, श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं जिसकी, स्वामी शरण पड़ूं मैं जिसकी। तुम बिना और न दूजा, प्रभु बिना और न दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख फल कामी, मैं सेवक तुम स्वामी। कृपा करो करता। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं दयामय, मिलूं बंसवाले। तुमको मैं तुम फेरो। जय राधा कृष्ण हरे। दीन बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे। स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ। द्वार खड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती, जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी। मन वांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे, क्या लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि शुकदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। दाता रणपति महाराज की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी सालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। सर्व ब्राह्मणों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में शिव का जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे हर हर महादेव। शिव शंभो। सारे रुट्टी खाइयै जाना, रुट्टी खाधे बगैर कोई नहीं जाए। मजे कन्नै, काहली नहीं करनी, शांति।